प्रकृति कोपरे पहाड़ी राज्य उत्तर भारत में वर्षा विभीषिका देखा मिली। हिमाचल प्रदेश में प्रबल वर्षा सबु छारखार करिछि। जेउआड़े चाहिए खाली पानी आउ पानी, धनजीवन नष्ट होइछि। हिमाचल प्रदेश में एजावत 37 जनक जीवन नेलाणी बादल फटा वर्षा। 400 कोटी अधिक क्षयक्षति होइतिबा आकलन होइछि। जुलाई 7 जाए हिमाचल प्रदेश को रेड अलर्ट जारी होइछि। प्रबल वर्षा हेबा नहीं सतर्क करिछि पाणीपाग विभाग। हिमाचल प्रदेश में वर्षा वित्पात संगीन होइछि। 20 रु ऊर्ध्व स्थान में बादल फटा वर्षा जोगु बन्या होइछि। मौसुमी जनित वर्षा रे हिमाचल में मृत्यु संख्या 37 रे पहुंची। 250 रु अधिक सड़क बंद होइछि। 918 ट्रांसफॉर्मर खराब होइछि। 148 घर क्षतिग्रस्त होइछि। मंडी जिला सबुठारु अधिक क्षतिग्रस्त होइछि। विशेषकर थुनाग उपखंड जेउठारे रास्ताघाट बंद होइछि। विद्युत एवं जल जोगाण भली अत्यावश्यक सेवा गुरुतर भाव में बाधाप्राप्त होइछि। केवल मंडी रे 40 जन निखोज अछंती। जुलाई 7 जाए हिमाचल प्रदेश को रेड अलर्ट जारी करिछि भारतीय पाणीपाग विभाग। सेपटे उत्तराखंड में प्रबल वर्षा जोगु चारिधाम यात्रा को अस्थायी भाव बंद करा जाइछि। यात्रा मार्ग संपूर्ण सुरक्षित होगा पर ही यात्रा पुनः आरंभ होब बोली मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी कहते। उत्तराखंड केदारनाथ मार्ग में सोनप्रयाग निकट में भूस्खलन होइछि। फल से रास्ता बंद होइछि। एथिजोगु प्राय 40 श्रद्धालु फसी रही। एनडीआरएफ टीम से सुरक्षित भाव उद्धार करथिला। ब्यूरो रिपोर्ट सत्य खबर ओडिया।